अब होने वाला है हमर छत्तीसगढ़ में महासंग्राम। अब वो कोनो अउ से नहीं है, अमलेश नागेश के, अमलेश नागेश के साथ। हेलो, जय जोहार संगवारी हो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों आप मन के खम्मू ध्रुव। देखो यार, आप मन अक्सर सुने होहू कि ये हीरो के मूवी हा वो हीरो के मूवी के साथ क्लैश होने वाला है कहिके। जैसे हाल ही में दो बड़े मूवी हा रिलीज होने वाला है एक ही डेट में, सिंघम अगेन और भूल भुलैया 3। अइसने क्लैश तो नॉर्मल बात हरे, लेकिन भाई, लेकिन आप मन सुने हो एक ही हीरो के दो अलग-अलग मूवी हा एक ही डेट में रिलीज होही कहिके? नहीं। नहीं ना? त ये कारनामा ना हमर छत्तीसगढ़ में बहुत ही जल्दी होने वाला है। हाँ भाई, अमलेश नागेश के मूवी हा कोनो अउ के मूवी के साथ नहीं, बल्कि खुद के मूवी के साथ टक्कर लेने वाला है। जेन मूवी मन के नाम हावे डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 अउ टीना टप्पर। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। वैसे भी छत्तीसगढ़ में कोनो अउ हीरो नहीं दिखत हे जेन ह अमलेश नागेश के साथ टक्कर ले सके, त खुद ही अपन आप से टक्कर लेत हे। क्योंकि तेरी लड़ाई खुद से है सुल्तान। हाँ यार, ये दोनों मूवी ह ना एक ही दिन 20 दिसंबर के रिलीज होने वाला है। अब मोला ये समझ नहीं आथे ये दोनों मूवी में से मैं हा कौन से मूवी ला देखे बर जाऊं, काबर कि बजट के थोड़ा कड़की है यार। मोर हिसाब से तो भाई ये दोनों मूवी में से ना एक मूवी ला अपन रिलीज डेट चेंज करना चाहिए, लेकिन कौन? दोनों अपन अपन जगह में सही है, भारती वर्मा और प्रणव झा दोनों। देखो, भारती वर्मा जी के बात करबे ना त डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, ये मूवी के प्रमोशन ऑलमोस्ट हो गए है और ये मूवी के तीन गाना ना ऑलरेडी आ गए है। ऐसे में ये मूवी के माहौल पूरी तरह गरम हावे। त भारती वर्मा जी के लिए ना ये रिलीज डेट एकदम परफेक्ट है। लेकिन भाई प्रणव झा के का, वो तो ये रिलीज डेट ला पहले से ही फिक्स कर डाले रहिस हे, त ओकर रिलीज डेट चेंज करे के सवाल ही पैदा नहीं होय। काबर कि भाई हर एक मूवी के रिलीज डेट के पीछे ना सबके एक स्ट्रेटजी रथे, जेला स्टेप बाय स्टेप फॉलो करे बर पड़थे। और टीना टप्पर ये मूवी के नाम तो बहुत ही पहले से चलत हावे। कहे जाए तो ये में मिट्टी तेल डल गए, बस माचिस मारे के काम है। और एकर शुरुआत प्रणव झा ह अपन इंस्टाग्राम में अपन मूवी के पोस्ट डाल के कर दे हे। अब ऐसे लगत है ये दोनों मूवी में कोई भी अपन रिलीज डेट ला चेंज करने वाला नहीं है। माहौल पूरा गरम होने वाला है भाई। मोर हिसाब से प्रणव झा ला ना अपन मूवी के रिलीज डेट ला चेंज कर देना चाहिए, काबर कि हमन टीना टप्पर ये मूवी के वेट कर सकथन, लेकिन डार्लिंग प्यार झुकता नहीं ये मूवी के नहीं। बाकी आप मन बताओ, आप मन के का राय है, कमेंट करके बताओ। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।